राम राम भाई सारे भाइयों को। ये इलेक्शन का जब से बात आई है तो बहुत सारे साथी कह रहे थे इनेलो के खास तौर पे, भाई हमने बड़ा त्याग कर दिया और अब दोबारा से भाई चौटाला का समर्थन करो, सारे समाज को करना चाहिए, किसानों के लिए बड़ा त्याग करा। तो भाई छोटा सा मैं मेरा सुझाव जोड़ देता हूँ। अभय सिंह चौटाला जी का बड़ा हम मान सम्मान करते हैं भाई, किसानों के लिए इस्तीफा दिया, चाहे उसमें उनका राजनीतिक स्वार्थ था, चाहे वो राजनीति भविष्य की चमकाने के लिए करा, कुछ भी करा, लेकिन वो औरों की तुलना में उन्होंने बड़ा काम करा, उनका भाई सलाम करते हैं उनको। लेकिन एक छोटा सा मेरे भाई सुझाव मैं जोड़ना चाहता हूँ। मेरे इनेलो वाले भाई मेरे काफ़ी वैसे भी मेरे दिल के नज़दीकी हैं, तो उनको भी मैं चाहता हूँ कि इस बात को आगे साझा करें कि भाई त्याग चौधरी देवीलाल ने करया था, और आप सारे भाई कहते हो कि चौधरी देवीलाल के त्याग के ऊपर अभय सिंह चौटाला जी चल रहे। तो मेरे भाई चौधरी देवीलाल ने पूरा त्याग करया था, वो ऐसा नहीं करया था भाई त्याग करके उल्टा ले लिया हो। चौधरी देवीलाल ने प्रधानमंत्री का पद त्याग करके और आगे जो था, जो जिम्मेदारी मिली थी, उसको निभाया था। अभय सिंह चौटाला जी ने त्याग करया है तो पूरा करवा दो भाई। मैं ये बात इसलिए कह रहा हूं कि ना तो मेरे भाई न्यूए खसम खस्से रहना पड़ेगा। कांग्रेस आले चुनाव लड़ेंगे, आप चुनाव लड़ोगे, हरियाणा प्रदेश का किसान समाज यो निश्चय नहीं कर पाओगा, समझ नहीं पाओगा असली किसान हितैषी कौन है। याड़े भाई मौका बन रहा है। अभय सिंह चौटाला जी ने एमएलए का इस्तीफा दिया था, तो मेरे भाई एमएलए के इस्तीफे ने निभावें, खुद चुनाव लड़न की बजाय किसे किसान के बेटे ने चुनाव लड़ावें और गल्ले कांग्रेस ते मांग करांगे। और अभय सिंह जी भी करें, भाई मन्ने तो किसान का बेटा आगे कर दिया और कांग्रेस आले बीजेपी ने हराण खातर तम भी आ जाओ किसान के बेटे के साथ। हरियाणा की राजनीति का, देश की राजनीति का धमाका नहीं हो जाएगा? अक एक पार्टी जिसकी एक सीट थी, उसने अपनी एक सीट भी किसान को दे दी। कड़े जाओगे वे कांग्रेस आले, कड़े जाओगे बाकी पार्टियां आले? इन धरती पे लुकण ने जगह नहीं पाओगी यदि अभय सिंह चौटाला जी इस काम में यो इनिशिएटिव ले सके। और किसे ने मैं सुझाव नहीं दे सकूं था भाई, मैं कांग्रेस आले ने सुझाव नहीं दे सकूं था, मन्ने बेरा है वो कुछ भी ना छोड़ें, वो तो 1 रुपया ना छोड़ें, सीट क्यूकर छोड़ेंगे? अभय सिंह चौटाला जी में त्याग करण की हिम्मत है, उनने त्याग करण की शुरुआत करी है, तो उन तै आप उम्मीद कर सकां भाई। जब उनने इस्तीफा दे दिया तो हरियाणा की राजनीति का न्यू मान के चलो इतना बड़ा काम हो जाएगा, धरती हाल जाएगी। पूरे देश में किसी ने भाई इस्तीफा ही नहीं दिया था, और इस्तीफा देने के बाद खुद लड़न की बजाय यदि वो कह दें संयुक्त मोर्चा किसी कैंडिडेट ने दे दो भाई, लोकल ने, किसान के बेटे ने, या भाई और नहीं तो ऐलनाबाद की जनता पे पंचायत करा के ले लें कोई कैंडिडेट, आम किसान का बेटा, और उसके पीछे वो खुद खड़े हो जाएं, तो ये न्यू बता दो हुड्डा अर ये बाकी सारी पार्टी हिम्मत कर पाऊंगी वे अपना कैंडिडेट खड़ा करण की? और अगर या शुरुआत होगी मेरे भाई, तो पूरे देश में तहलका मच जाएगा। बीजेपी के खिलाफ किसान की जो मोर्चेबंदी होगी, सारी पार्टियां ने पीछे खड़ा होना पड़ेगा। और जो आप कह रहे हो अक भाई तीन कानून, तीन कानून तो छोड़ो मेरे भाई, कानून ए थारे नाम पर थारे खातर बण्या करेंगे। तो यो एक अवसर आ रहा है भाई, मेरे इनेलो के भाइयां तै, उनका मैं बड़ा दिल तै फेर कहूँ मान सम्मान करूँ भाई, बड़ा माड़ा टाइम थारे पे बीत रहा है। और इस माड़े टाइम तै भाई राजनीतिक तौर पे भी मैं ऐसा मानूँ, जितनी कि मेरी बुद्धि है, अल्प बुद्धि, कि इस तै बढ़िया स्टेप कोई नहीं हो सकता। आप निरुत्तर कर दोगे अपनी कांग्रेस पार्टी को, निरुत्तर कर दोगे जेजेपी को, निरुत्तर कर दोगे बीजेपी को। बीजेपी के खिलाफ हरियाणा प्रदेश की जनता ये तलाश कर रही है कि असली सिपहसालार कौन है, अभय सिंह चौटाला है, भूपेंद्र सिंह हुड्डा है, या अपना दुष्यंत चौटाला है। आप अपने त्याग के साथ ये साबित कर दोगे कि वे अभय सिंह चौटाला में हिम्मत है, वो सीट भी छोड़ सके है और वो असली में विधायकी भी छोड़ सके है। और नहीं तो मेरे भाई देख, लोग कहेंगे, लोग न्यू कहेंगे, अक भाई यो 6 महीना खातर दिया था इस्तीफा अपनी राजनीति चमकाण खातर, यो कमेंटां में कहण लाग रहे थे। तामे सारे भाई IT cell बना राखी है, तामे न्यू कहोगे ना भाई, ये तो गलत कह रहे हैं। मेरे भाई तोड़ होण दो बात का। अभय सिंह चौटाला जी के पास आप सारे भाई, मन्ने बेरा है, सारी बात पहुंचाओ हो, इस बात ने पहुंचाइयो कि प्रधान जी मौका है, किसान के बेटे ने या टिकट दे के और उसके पीछे खड़े हो जाओ, कांग्रेस आले ने हम खींच के ल्यावांगे। तो मेरे सारे भाइयों, आप सब ने इस बात खातर मैं आह्वान करूं हूं और इस बात खातर आपने मैं चाहूं हूं आप अगवानी करो। किसान जो त्याग की बात कह रहा था, अक भाई कोई नेता आगा आवे, तो अभय सिंह चौटाला जी तै हम उम्मीद करां वो आगा आओगे। दूसरी बात है भाई, चढ़ूनी के साथ म्हारे सरदार चढ़ूनी जी हैं, बड़े सम्माननीय हैं, आदरणीय हैं, बड़ा लंबा समय किसान को दिया है। वो भी बड़ी बांदर आली उछल कूद कर रहे थे कई दिन तै। मैं इसलिए कह रहा हूँ, कई भाइयां ने वा समझ में नहीं आई मेरी पोस्ट, 2-3 दिन हो गए मैंने डालदे ने। वो एक व्यंग था भाई, व्यंग इसलिए था कि हरियाणा में चुनाव नहीं, आसपास चुनाव नहीं, चुनाव किते जाके फरवरी में होंगे। उनने अगस्त में झंडा ठाया मिशन पंजाब का, जब लाखों लोग आपके पीछे सड़क पर मरने कटने को तैयार खड़े हैं, तो चुनाव की बात कहां से आ गई भाई बीच में? मिशन पंजाब की बजाय मिशन दिल्ली क्यों नहीं रख्या? मिशन संसद का घेराव क्यों नहीं रख्या? और मिशन मोदी के घर का घेराव क्यों नहीं रख्या भाई? कारण यो था कि भाई वो जो उड़ै युद्ध होणा था, उसतै पीछा छुड़ाण खातर मिशन पंजाब पकड़ लिया, बोले हम तो विकल्प देंगे। तो चडूनी जी तै मेरा अनुरोध है, इब हरियाणा की जनता का मार्गदर्शन करो। चुनाव तो हरियाणा में आ गया, इब हरियाणा की जनता न्यू पूछ रही है कि भाई जो देश का ठेका ल्यो थे, भाई पंजाब बदलूंगा और फिर देश बदलूंगा, इब हरियाणा में के बदलोगे? हरियाणा में क्या विकल्प देने की हिम्मत है आपकी? यदि आप में इस सारी राजनीतिक बिरादरी, सारी राजनीतिक व्यवस्था के खिलाफ टक्कर लेने की हिम्मत है, तो शुरुआत करने का मौका है, और ना तो अगर आप में हिम्मत नहीं है, तो उस आंदोलन नै सीधा दिल्ली का मुख करण का, वो उसके सिवा आपके पास कोई रास्ता नहीं है। तो मेरे भाई, ये दो मेरे सुझाव थे। मेरे तमाम भाइयां नै मैं अनुरोध करूंगा कि भाई इन सुझावां नै अभय सिंह चौटाला और गुरनाम सिंह चढूनी जी के पास पहुंचाण का काम करियो। और अगर अभय सिंह चौटाला ऐसा करते हैं, किसे किसान के बेटे को आगे करके और उसका साथ देते हैं और ये भाजपा और जजपा की सरकार को जमीन पे लाने का काम करते हैं, तो हम भाई तन मन धन तै जिसा हमारे पे बनेगा, उससे भी ज्यादा साथ देने का काम करांगे। यो इसलिए कह रहा हूँ, कई भाइयां के मैसेज आ जाए हैं, भाई अभय सिंह चौटाला तो किसान के हितैषी हैं, साथ दे दो। भाई दिखणा चाहिए भाई, एक जो म्हारी अल्प बुद्धि है उसमें दिखणा चाहिए, हमनै समझ में आणा चाहिए, हाँ भाई यो त्याग करया है। एमएलए की एक बार इस्तीफा दे के दोबारा लड़न में भाई है तो त्याग है, मैं न्यू नहीं कहंदा त्याग नहीं है। पूरे देश में जब एक आदमी ने करया है, एक अवतार सिंह भडाना जी ने करया था, उसनै भी मैं सराहूं हूं। लेकिन भाई अगर धरती हलाणी है तो हमने, हरियाणा की राजनीति हलाणी है, देश में एक संदेशा देणा है, अक भाई एक नै अपणी एक सीट थी पार्टी की अर वा भी किसान ती दे दी। भाई साहब, जे थारा पूरे देश में चर्चा नहीं हो जे, तो फिर मन्नै कह दियो भाई साहब, अर हम सारा जोर लावांगे, कोई दिक्कत नहीं है, आगे भी लावांगे, ईब भी लावांगे, अगर इतना बड़ा त्याग करण की हिम्मत दिखाओगे। और मेरे भाई, तमाम साथियों तै मेरा अनुरोध है, भाजपा जजपा को हराण के खातर सिर्फ इतना ही सीमित ना रहो, कोशिश करो हमारी किसान की सुनवाई भी साथ की साथ होवे। हराण जिताण तक अगर सीमित रह जाओगे तो वे पहला हम 2014 में कांग्रेस नै हराण खातर लामबंद होए थे, हरियाणा के किसान संगठन पूरा जोर लाया, जींद में महापंचायत करी, वा कांग्रेस हरा दी। कांग्रेस हरा के जो ये म्हारे धनखड़ होर आए, ये उनके भी किमे न किमे बाबू लागदे पाए। पहला तो धनखड़ होर न्यू कहा करदे, अक हमें न्यू नहीं तो इतना बड़ा कर देंगे, जमींदारा टोटा भूल जाएगा, हम इतना परिवर्तन लेके आवांगे। उन्नै इसा परिवर्तन लिया, जमींदार नै अपनी जमीन जाण का डर हो गया। उसतै पीछे चले जावां, हुड्डा राज में भी कोई काची नहीं रही, उसतै पहला चौटाला राज था, उसमें भी भजन लाल, बंसीलाल, सारे देखे। तो मेरे भाई, सिर्फ राज बदलण की बात पे अपनी जो ताकत है उसनै खराब करोगे तो बात नहीं बनेगी। राज बदलण के साथ हमनै जो व्यवस्था है, जिस कलम के साथ व्यवस्था चले है, वा कलम अपणा हाथ में लेण में अगर सारी व्यवस्था नहीं बनदी, अपणा हाथ में अगर वा नहीं आंदी, तो मजबूर करण की हमनै कोई ना कोई व्यवस्था को, ताकत को, योजना जरूर अपनी रखनी पड़ेगी। तो निगाह मेरे भाई दिल्ली पे भी राखो, अर निगाह मेरे भाई इलाहाबाद पे भी राखो, अर निगाह इन नेताओं पे भी राखो भाई, ये जो कहवें हैं उसनै पार तारें हैं, अक बातें बातां में रहवें हैं। अर मेरी मेरे भाई बात है भाई, जो हमनै आगे का प्रोग्राम रख रख्या है, उसनै न्यू का न्यू निभावांगे। बड़े ढाल की दिक्कत आवां हमनै, बहुत ढाल की परेशानी आ रही है, हमें किमें करण लागां हां। पहला तो राम ऊपर बरस ज्या करदा, हमनै कई साल आंदोलन करे, मेरे साथी गवाह हैं। हमें जिस दिन रैली टेक दे, एक दो दिन पहले बरसण लाग जांदा, अर जमा न्यू मान लिया ऐसा काम कर देंदा, आण का काम ही नहीं छोड़दा। इब और तरह की परेशानी है, पिछला सितंबर अक्टूबर में चालू होई थी, अब तक वो चले रही है, कदे किमें हो जाए, कदे किमें हो जाए। फिर भी मेरे भाई, जो हमनै करया था 7 तारीख तक अपणा जो भी म्हारे तै बनेगा वो शुरू करांगे। और तमाम मेरे साथी, आपने बहुत लंबा मेरा साथ दिया, आपका तहे दिल तै शुक्रगुजार हूँ। और आप तै अनुरोध करूँ मेरे भाई, हमें 100% इस काम नै पूरा करांगे। खाली बैठ के, ठंडे बैठ के, नुकसान में आगे, हौसला टूट गया, चलदे रही चीज। लेकिन भाई, किसान की आजादी का हमने उस टाइम पर झंडा छाया था जब किसान का कोई जिक्रा नहीं करणिया था, अगर कोई करदा तो गाल मिल्या करदी। उस टाइम तै हम आड़े तक पहुंचे हां। आज थोड़े हम ढीले पड़े हां, तो इसनै भरपाई करांगे इसनै, और किसान समाज नै भरोसा द्यां हां। मेरे साथ जिन भाइयां ने दिया है, भाई बार बार आपका धन्यवाद करूं। हो सकै किसे भाई गेल्यां मेरी आज ना बणदी हो, किसे बात तै किसे नै न्यू लाग्या हो भाई यो काम ठीक नहीं है, ऐसे मत हो। लेकिन भाई जिसने मेरा रत्ती भर भी साथ दिया है, मैं उसका शुक्रगुजार हूं। और मैं वादा करूं हूं अक म्हारी लड़ाई नै भाई पूरा करांगे। और भाई अभय सिंह चौटाला जी तक आप मेरा संदेश पहुंचाओगे। अगर ऐसा कोई फैसला हरियाणा की इस चुनाव में हुआ है, एक किसान के बेटे नै आगे करें, क्यों तो कोनी करें भाई, ऊं तो कोनी होण दे। ऊं तो अगर कोई चुनाव आवेगा ना, अगर मेरे वर्गे ने किसी ने फार्म भर दिया तो म्हारे आले टांग खींचने ने तैयार हैं। ये बड़े नेताओं की गुलामी तो कर सके म्हारे समाज वाले, ये धोळ पोस हैं जो गाम गेल। बोले। अगर कोई आम किसान का बेटा हिम्मत कर लेगा ना भाई, सरपंची तै, जिला परिषद तै बड़ा फार्म भरण की, तो आपे गेर लेंगे। तो ये तो म्हारे लिए तो हिम्मत कोन करे चौटाला साहब, आप हिम्मत कर दो और इस किसान समाज ने एक आगे का रास्ता दे दो। उसके बाद आप देखियो, खोया बैठा के जे किसान चंडीगढ़ कुर्सी पे नहीं बैठा गया, फिर हमने कह दियो। धन्यवाद भाई सारे भाइयां का। जय हिंद, जय भारत, जय भाईचारा, जय सिया राम।